पेट में पैठ देला छुरिया चलाई आ तीन पुह तोहरा बैठले अब खाई जुटवले रहा जनता के लूट के अघा गईला नेताजी। ये बात एकदम गलत है। जनता के लूट के अघा गईला नेताजी बन के बहुत रुपया दिखाए गईला नेताजी। फूल असलियत सामने आ जाई केहू जवन किया नहीं कर के दिखाएंगे बन के बहुत रुपया दिखाए गईला नेताजी। केहू जवन किया नहीं कर